जी, बोलो जी। सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, गोस्वामी तुलसीदास की जय। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणीविनायकौ। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार। बिहनिया के उवत सूरज देवता, मैं तो जनम जनम के दास हवों। बीच नदिया म रहि के पियासे हवों। बीच नदिया म रहि के पियासे हवों। बस्तर मा दंतेश्वरी मैया, महामाया महामाई। डोंगरगढ़ मा बइठे हे मैया। बगुला मुख बमलाई, बगुला मुखी बमलाई। मैया हो मैया, मैया हो मैया, मैया हो मैया, ओ हो मैया। तोरे तीरे आयेंव तार लेवे। ये भवसागर के लहरा मा, ये भवसागर के लहरा मा, जिनगी डोंगा डूबे नैया, परत हँव तोरे पइया, मझधार ले उबार लेबे, ओ दुर्गा मैया, तोरे तीर आयेंव तार लेबे। ये भवसागर के लहरा मा, ये भवसागर के लहरा मा, जिनगी डोंगा डूबे नैया, परत हँव तोरे पइया, दुर्गा मैया तोरे तीर आयों तार लेबे। हे महागौरी सिद्धिदात्री कात्यायनी चंद्रघंटा। हे महागौरी सिद्धिदात्री कात्यायनी चंद्रघंटा। शैलपुत्री कालरात्रि पार्वती कुष्मांडा। नाम रूप तोरे अनंत महिमा, नाम रूप तोरे अनंत महिमा, एक ले बड़े दूजे मैया। परत हंव तोरे पइया, मझधार ले उबार लेबे। ओ दुर्गा मैया, तोरे तीर आयों तार लेबे। जगत जोगनी स्कंद माता सती सर्वाणी विशेषणी। जगत जोगनी स्कंद माता सती सर्वाणी विशेषणी। काल क्षय चंड मुर मर्दनी माँ अन्नपूर्णा राजेश्वरी। अंग सुरंग विराजत राजत, अंग सुरंग विराजत राजत, भगत सुमति सूझे नैया। परत हंव तोरे पइया, मझधार ले उबार लेबे। ओ दुर्गा मैया, तोरे तीर आयों तार लेबे। ये भव सागर के लहरा मा, ये भव सागर के लहरा मा, जिनगी डोंगा डूबे नैया। परत हंव तोरे पइया, मझधार ले उबार लेबे। ओ दुर्गा मैया, तोरे तीर आयों तार लेबे। ओ अम्बे मैया, तोरे तीर आयों तार लेबे। जगदम्बे मैया, तोरे तीर आयों तार लेबे। सरस्वती ओ मैया, तोरे तीर आयों तार लेबे। ओ अम्बे मैया, तोरे तीर आयों तार लेबे। बोलिए राजा रामचंद्र की जय। बोलिए सियावर रामचंद्र भगवान की जय हो। उमापति महादेव की जय हो। पवन सुत हनुमान जी महाराज की जय हो। श्रीमद् गोस्वामी तुलसीदास महाराज की जय हो। परम पूज्य सदगुरुदेव भगवान की जय हो। भारत माता की जय हो। सनातन धर्म की जय हो। अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं। तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे। रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः। या देवी सर्वभूतेषु दुर्गारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। बार बार बर मांगयूं, हर हरषि देहु श्री रंग पद सरोज अनपायनी। भगति सदा सतसंग। सियावर रामचंद्र की जय। अनंत नाम रूप में अभिव्यक्त अहम प्रस्फुरित महामहिम स्वात्म स्वरूप सकल चराचर वृंद समुपस्थित आत्म जिज्ञासुगण, भगवान राघवेंद्र सरकार के पावन कथा के आयोजन करइया समस्त ग्रामवासी पड़की टोला, भगवान राघवेंद्र सरकार के पावन कथा ला सुनइया श्रद्धामयी अउ भक्ति स्वरूपा माता अउ बहिनी मन, हमर युवा भाई बंधु, छोटे छोटे प्यारे प्यारे बाल गोपाल, अउ ए गांव के जम्मो देवी देवता, जतका ए कार्य में सहयोग देवत हे, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप से, सबो भक्तजन, हमर मंच ला सुंदर ढंग से संचालन करइया भैया जी, अउ समस्त देवी देवता के चरण कमल में श्री मुक्तवीर मानस परिवार सिंघनगढ़, जिला कबीरधाम के ओर ले प्रणाम स्वीकार करहू। भगवत प्रेमी सज्जनों, बहुत बड़े खुशी के बात हे अउ बहुत बड़े सौभाग्य के बात हे। पड़की टोला में लगातार, है ना, हर साल बुलावत हव, अउ हमर मन के सौभाग्य हे। पंडवारी में काबर नहीं बुलाव, अइसे कहिथंव गा। पंडवारी में बुलाते छट्ठी बरही में, सस्ता में आ जातेंव, अइसे कहिथंव, है नहीं? लइका उइका नहीं होवय कोनो? छट्ठी बरही में बुलाते हैं, अइसे। बहुत बड़े खुशी के बात हे। भगवत प्रेमी सज्जनों, राम कथा के आयोजन प्रसंग मिले माता जी हो, बड़ा ध्यान लगा के सुनहू, अंतिम 1 घंटा के प्रसंग हे। कार्यक्रम देवत देवत आत हन, थक गे हन, है ना? अउ अंतिम में भैया कार्यक्रम रखे रहिस, अंतिम में आना हे गुरुजी कहिके, है ना, तो बड़ा सुंदर प्रसंग हे। वो प्रसंग हे भगवत प्रेमी सज्जनों उत्तरकांड के, बाल कांड के। अच्छा ये बताओ, बेटी मन बइठे हो आगू में, रामायण में के ठी कांड होथे बेटी? एकाध झन के कांड होथे? वह कोन हे? तेन तीन कांड कहाथे। तीने कांड होही। सात कांड। के कांड? बहुत बढ़िया, ताली बजाओ भाई। मोर बेटी मन, मोर बेटा मन, मोर जवान भाई मन, सब ला रामायण पढ़ना चाहिए। रामायण में वो चीज हे, भाई भाई प्रेम कइसे होना चाहिए, पिता पुत्र के प्रेम कइसे होना चाहिए, पति पत्नी के प्रेम कइसे होना चाहिए, राजनीति कइसे करना चाहिए, कूटनीति कइसे करना चाहिए, धर्म नीति, शास्त्र नीति, वेद नीति, सारी जीवन के भगवत प्रेमी सज्जन जो कहा जाए, रामायण हमर दर्पण हे, दर्पण। जइसे हमन दर्पण में अपन चेहरा ल देख लेथन, वइसने जउन रामायण ला पढ़ के अउ रामायण के अनुसार चलही, तो भगवत प्रेमी सज्जन राम के दर्शन होवत में कोई किंचित मात्र जो कहा जाए शंका नहीं हे। वो आय भगवत प्रेमी सज्जनों रामायण। सियान मन कहिथे, रामायण के आदि बालकांड, अयोध्या के मध्यकांड, अउ उत्तर के अंत, अउ जाने तेन संत। बहुत भगवत प्रेमी सज्जनों, गूढ़ार्थ भरे। जानबो कब? अब ये जीवन काबर मिले हे? भगवत प्रेमी सज्जनों, ये जीवन मिले हे भगवान परमात्मा के भजन करे बर। भगवान के यदि भजन नहीं करबो, ते मानव जीवन हा बेकार हो जाही, बेकार हो जाही। 84 लाख योनि ला भुगते के बाद में दाई हो मानव तन मिले हे। कुकुर बने हन, बिलई बने हन, मेचका बने हन, टेटका बने हन, सांप बने हन, गंदा नाली के कीड़ा बने हन। भगवत प्रेमी सज्जनों, जब भगवान के कृपा होइस, देखथे, ये 84 लाख योनि में भुगतत हे। भगवान बड़ा दयालु हे, बड़ा कृपालु हे। भगवान कहिथे, "बाबू, जा, मैं तोला मानव तन भेजत हंव। मानव तन में जाके अउ मोर भजन कर लेबे, अउ भजन करके ये आवागमन के चक्कर ले तैं छूट जबे।" कितना कृपालु हे, कितना दयालु हे भगवान। कृपा करके भगवत प्रेमी सज्जन हमला मानव तन दे दिस। 9 महीना ले माता जी के पेट में रहेन, अउ 9 महीना ले माता जी के पेट में रहेन, त कइसने रहेन? माता जी के पेट में कइसने रहेन माई हो? तरी डहार मुड़, ऊपर डहार गोड़। पहिली कहा भर अउ सुनन भर। अब तो साइंस के जमाना हे, विज्ञान के जमाना हे, युग हे, है ना? सब देखत हो, सोनोग्राफी में देख लेथो, मोर लइका कतका पन हे, ओकर मुड़ कतका पन हवय, ओकर गोड़ कतका बड़ बड़ हवय, बिल्कुल एकदम बिल्कुल देख लो, है ना? तरी डहर मुड़ ऊपर डहर गोड़ करके 9 महीना ल दाई के पेट में टंगा रहिथे। 9 महीना टंगाए रहे दाई के पेट में, दिन रात करिस रखवारी कतका रेट में, 1000-500 ल कभू दिए भेंट में, अउ कतका हिफाजत से निकालिस हे गेट में। बाहिर निकल के बाबू बांच गे ये फिकर ले, तोर मुंह ल का देखाबे कोई ललचू पर ले। हरि के भजन ल नइ करे गोठियाए लपर ले, तोर मुंह ल का देखाबे कोई ललचू पर ले। एक बार ताली बजाओ। हाँ। कवि मन किथे तइसे महूं कहि देथंव बीच के। ताली बजाओ किथे। अरे बजाए के रही तब तो ताली बजाही गा। बाद बाद में ताली बजाओ से कहि देथे, है नहीं? त कवि मन के संगत में रहिथस महूं थोड़ा आदत पड़ गे, है नहीं? भगवत प्रेमी से अच्छा बात के लिए ताली बजाना चाहिए। बहुत बढ़िया, स्वागत, धन्यवाद। 9 महीना ल माता जी के पेट में टंगाए रहे हो, दाई के पेट में का हे जानथव वो दाई हो? खून, पीप, पसीना, लार, मल, मूत्र, कीड़ा मकोड़ा, ऊपर ले मंजन घसत तेन। हाँ, अउ चुपुर चुपुर खावत तेन। कतेक ला लइका बका जथे, कथे भगवान मोला जल्दी कन दाई के पेट ले बाहर निकाल दे। भगवान कथे मैं तोला निकाल देहूं जल्दी, मगर 9 महीना 10 दिन के बादे में निकालहूं। तैं मोर बर का करबे तेन ला बता। त दूनों मुठा बांध के कसम खाहन। का कसम खाहन? हे परमात्मा, मैं जब तक रहूं, तब तक मैं तोर भजन करहूं अउ भजन करके भवसागर ले पार हो जाहूं। भगवान कृपालु हे, दयालु हे। 9 महीना 10 दिन होइस, माता जी के पेट ले बाहर कर दिस। जइसे बाहर करिस, भुइयां में गिरिस, त लइका का कहिथे गिरते साथ, "कहाँ आय, कहाँ आय, कहाँ बे?" पंड़की टोला म आगे सही। हैं? अउ पंड़की टोला म आके, अउ पंड़की चिरी पकड़त रहा है। भुला गे भगवान के भजन ल। आए थे हरि भजन को, ओंटन लगे कपास। भगवत प्रेमी सज्जनों, भगवान के भजन ल भुला गेन दाई हो, मैं अरु मोर तोर तय माया, जेहि बस किन्हेउँ जीव निकाया, जबकि ईश्वर के अंश से जीव अविनाशी हे। अब ये काबर आइस हे भगवान के भजन करे बर, मगर अपन आप ल भुला गे हो। मोर दाई, मोर ददा, मोर घर, मोर दुआर, भगवत प्रेमी सज्जनों, भगवान के भजन ल भुला गे। अब जाबो त हमन का जवाब देबो? पूछही ते 80 साल ले रहेस बाबू, त मोर भजन करेस? नी करेंव महाराज। काबर नी करेस? मोला समय च नी मिलिस ना जी। देखो जीव कतका भगवान ल घलो बुद्धू बनाथे। मोला समय नी मिलिस ना महाराज, मोला समय कहाँ देस? कस गा तोला 75 साल के उमर देंव, तभो ले तोला समय नी मिलिस। नी मिलिस महाराज, कम पर गे मोर। किसे कम पर गे? जनम से लेके 25 साल तक खेलेंव, कूदेंव, पढ़े लिखेंव। 25 साल खेले कूदे में खतम हो गे, पढ़ई लिखई में। ओकर बाद 25 साल में शादी करिन हमर दाई ददा मन, त फेर दू चार झन लइका आइस, दू चार झन लइका आइस, ओला पढ़ा हंव, लिखा हंव, हैं, ओकर बाद में 50 साल हो गे महाराज। त ओकरो समय, हाँ, नी मिलिस ओकर बाद में। त 50 से 75 तक, वाह, लइका मन ला पढ़ाय लिखाय, त ओखर नौकरी बर पइसा खोजेंव, हैं, उखर मन के बर बिहाव करेंव, बहू आइस, बेटा आइस, 10 एकड़ जमीन लेंव, पांच ठीक घर बनाय, एक ठीक कार लेंव। अब तोर भजन करहूं कहत रहेंव ना, त चुट्टी धर के पकड़ के ला लेस। त बता भला मोर का गलती, मोला समय च नी देस। वाह रे बाबू, हैं? 75 साल तक के उम्मर दिस तिहे तोला एक ठीक भजन करे बर जांगर नी चलिस। कबीर साहब कहिथे, "श्वास श्वास में नाम लो, बिरथा श्वास नहीं खोय।" भइया भजन होथे, ते सोबे तब भजन होथे, जागबे तब भजन होथे, नांगर जोतबे तब भजन होथे। भगवत प्रेमी सज्जनों, भजन के स्वरूप ल केवल जानना हे। अउ कइसे जानना हे? त बिना सतगुरु के शरण में जाए बिना, गुरु बिन भवनिधि तरै न कोई, जव बिरंचि शंकर सम होई। भगवत प्रेमी सज्जनों, बिना सतगुरु के शरण में जाए बिना भजन ल हम जानन नहीं। रात दिन होवत दाई हो भजन। अभी बइठे हो तब भजन होवत हे, घर में जाके सो जाहू तब भजन होवत हे, काम बूता करत हे तब भजन होवत हे, भात रांधत हो तब भजन होवत हे, मगर वो भजन ल जानना जरूरी हे। कइसे भजन होथे, भजन के का स्वरूप हे, का पेटी तबला धर के जाबे तेने ल भजन कहिथे, हैं? का भइया कीर्तन करबे तेने ल भजन कहिथे? नहीं भगवत प्रेमी सज्जनों, रात दिन सोहम, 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 तैं बोलबे तब अउ नहीं बोलबे तब। सो उठथे तेन सो, बइठथे तेन हम। सह माने वह, अहम माने मैं, वह मैं हूँ, वह मैं हूँ। अइसना जोन परमात्मा के नाम हे, वो भगवत प्रेमी सज्जनों, सहज में हे दाई हो। भगवान के मिलना इतना सरल, इतना सरल हे कि ओकर सरल, भगवान सरल कहीं चीज हे ही नहीं। ओला कठिन बना दे बोलइया मन ह। कहइया मन बड़े बड़े कठिन बना दे रे, भगवान कहाँ मिली बाबू? जनम जनम मुनि जतन कराही, अंत राम कही आवत नाही। एक जनम ला कोन पूछिस, कई जनम ले भगवान के भजन करबे तभो नहीं मिले भगवान हा, हैं? तीरथ में, बरत में, पूजा में, पाठ में। कबीर साहब कहिथे, "मोको कहाँ ढूंढे बंदे, मैं तो तेरे पास में, खोजूं होय तुरंत मिल जाऊं पल भर की तलाश में।" एकदम पल भर के तलाश में मिलथे भगवान। हैं? मगर खोजइया होना चाहिए, खोजइया होना चाहिए। पंड़की टोला ह देती बर हे, कते मेर ले साजा, अउ ये दे केवतरा के, ई मेर हवे भई, कते ह, ये पंड़की टोला ह। त वा चल दिस वा खैरागढ़ डहर पंड़की टोला, हैं? जाए बर चिरचार पहुंच गे चिरचारी मा, अउ जाने बिना जानकार फंस गे जनाकारी मा, हैं? चिरचार में जाना, चिरचारी पहुंच गे। अइसने हमन ल गुरु बताथे अलग, अउ हम करथन अलग। भगवत प्रेमी सज्जनों, इसलिए मानव जो जीवन हे, वो भगवत प्रेमी सज्जनों बड़ा, जो कहा जाए, महान हे, ओकर साथ साथ एकदम क्षणभंगुर हे। कइसे क्षणभंगुर हे बताओ? कइसे क्षणभंगुर हे? एक पइसा काम नइ देवय, सांप के चमड़ा काम देथे दाई हो। गरुआ के चमड़ा काम देथे, भैंसा के चमड़ा काम देथे, हैं, अब भैया जो कहा जाए, वो बोकरा के खंडी ह काम देथे, अउ का बोलथे, गोइहा के खंडी काम देथे, हैं? मगर चलो गा, गुरुजी बने रामायण कहात रहिसे, गुरुजी पंडवानी कहात रहिसे, मरही त ओकर खंडी छोड़ा के तबला बनाबो, कुछ बनही? मोर खंडी ला। हाथी के दांत के खिलौने बने भांति भांति, सांभर के खाल सिपाही मन भायो हैं। हिरन के खाल को पहनत हैं जोगी जती, अउ छेरिन के खाल में पानी भर लायो हैं। कहत कवि गंग अउ सुनो हो सब संत जन, अउ मानुष के खाल कछु काम नहीं आयो हैं। मानुष के खाल कछु काम नहीं आयो हैं। सबके भगवत प्रेमी से हाथी के दांत के खिलौने बने भांति भांति। हाथी के खिस्सा अतका बड़ होथे दाई हो, वो 1 लाख रुपया में, 2 लाख रुपया में बिकथे। हमर दांत ह अतेक बड़ बड़ तो हवय, चलो गा, मरे के बाद में 2-4 पइसा में ले ली, दिही, जलाय के काम दिही, नहीं बांटे के काम दिही, हैं? हाथी के दांत के खिलौने बने भांति भांति, बाघम्बर खाल राजा रानी को सुहाए। बाघम्बर के, बाघ के जो खाल हे, करोड़ों रुपया में बिकथे। अरे मैं तो ये सुने भैया, बघवा के मेछा ह घलोक बिकथे कहिथे। का? ओखर मेछा। अब हमन बड़े बड़े दाढ़ी मेछा रखे हन, एकाक कन कोन लिही? वो फुग्गा लेवइया मन ह, फुग्गा बेचइया मन, केंस के फुग्गा ले लो कहिथे का? हैं? आप मन के जउन केंस हे ना, वो थोकन आगे हे लेवल में। कइसे लेवल में आगे हे? माता जी मन के जउन बाल हवे, सिर के बाल, ओला लेथे, है नहीं? अउ तुंहर मन के ला ले, एको ठिक दाढ़ी मेछा ला नहीं ले। भगवत प्रेमी सज्जनों, संसार में सबके जो कहा जाए चमड़ा काम देथे, मगर वाह रे, अउ सबले जो कहा जाए, भैंसा हा कभू अपन आप ला जो कहा जाए, तेल फूल नहीं लगावय, भैंसा अपन आप में सेंट नहीं लगावय, साबुन में नहीं नहावय, तबो ले बढ़िया चिक्कन चिक्कन दिखथे। बघवा हा कभू नहीं नहावय, तबो अच्छा दिखथे। छेरी हा नहीं नहाय, तबो अच्छा दिखथे। मगर मनुष्य हा रात अउ दिन मार पोते ऊपर पोता। आज नवधा सुने ल जाना हे कि को एक से एक हे नहीं, मगर एक दिन का होही? आंखों पे तनेगा जाला, नाकों से बहेगा नाला, लाठी से पड़ेगा पाला भरे जिंदगानी में। खड़े खड़े वस्त्र में करोगे मलमूत्र त्याग, पड़े पड़े थूकते रहोगे पीकदानी में। अउ शक्ति ना रहेगी, अरे भक्ति क्या करोगे जब, अउ राम नाम आवे न तेरे मंद बाणी में। आता है योग, योग भोग से वियोग होके, इसलिए भजन कर लीजिए भगवान का जवानी में, भजन कर लीजिए भगवान का जवानी में। चल न भैया, भगवान के कथा सुने जा। अभी जवान हन गुरुजी, कब सुनबे? तब बुढ़ापा ही सुनबो। बुढ़ापा मन क्या कहीं काम नहीं करे, ते मुड़ी हलवात बइठे रहिथे। अउ तोर जवान के का काम हे? अभी तो मोबाइल देखे के समय हे ना, एक से एक मोबाइल में आथे, ओला देखथन। अच्छा, अउ का हे? जुआ खेले के समय हे, अउ का हे? शराब पिए के समय हे, गपशप मारे के समय हे, मगर राम के कथा में आए के ओला समय नहीं हे। एकर सेती भगवत प्रेमी सज्जनों, आज भारतवर्ष हे ते भगवत प्रेमी सज्जनों, जेन युवा जवान मन बिगड़त हे, हमर बेटी मन बिगड़त हे, हैं, हमर भगवत बहिनी मन बिगड़त हे, एकर कारण ही हे। भगवत प्रेमी सज्जनों, धर्म के ओर नहीं हे, धर्म एक ओर भगवत प्रेमी सब मन नहीं आवत हे। रामायण का चीज हे, महाभारत का चीज हे, भागवत का चीज हे, एखर ले दूर होवत जात भगवत प्रेमी सज्जनों। आज ये जोन आप मन आयोजन करे हव, हमन ला बलाए हव, तेकर बर धन्यवाद भगवत प्रेमी सज्जनों। हर हमेशा अइसे होना चाहिए। भगवान की कथा, अरे एक आध झन भी सुधर जही जिंदगी में तो बहुत बड़ी पुण्य हे। आओ एक ठिक भजन, भजन के बाद में चर्चा करबो। हनुमान जी महाराज भरत से कइसे मुलाकात करत हे, जो कहा जाए, बनवास ले भगवत प्रेमी सो भगवान वापस होगे रावण ला मार के। अयोध्या वाले मन देखत हे भगवान आवत हे, आवत हे। आप संग में चलबो। प्रेम से बोले सियावर रामचंद्र की जय हो। सियावर राम राजा रामचंद्र की जय। जमुना तीर मा, जमुना तीर मा मोर करिया कन्हैया नंद के लाला, बजावै बांसुरी जमुना तीर मा। हाँ, बजावै बांसुरी जमुना तीर मा। जमुना तीर मा, जमुना तीर मा मोर करिया कन्हैया नंद के लाला, बजावै बांसुरी जमुना तीर मा। हाँ, बजावै बांसुरी जमुना तीर मा। ललिता सखिया मिलके जमुना नहाए बर जावै, चोरी चोरी तैं कन्हैया लुगरा ला लुकावै। ललिता सखिया मिलके जमुना नहाए बर जावै, चोरी चोरी तैं कन्हैया लुगरा ला लुकावै, ओ लुगरा ला लुकावै, ओ लुगरा ला लुकावै। जमुना तीर मा, जमुना तीर मा मोर करिया कन्हैया नंद के लाला, बजावै बांसुरी जमुना तीर मा। हाँ, बजावै बांसुरी जमुना तीर मा। राधा संग सखिया मिलके पानी भरे बर जावै, बिन बिन गोटी मार गिरावै, मरकी गगरी फोड़े। राधा संग सखिया मिलके पानी भरे बर जावै, बिन बिन गोटी मार गिरावै, मरकी गगरी फोड़े, हो मरकी गगरी फोड़े, हो मरकी गगरी फोड़े। डुबकी ला लगावंव। मानस गंगा तोर चरण मा जनम जनम सुख पावंव, ओ जनम जनम सुख पावंव, ओ जनम जनम सुख पावंव। जमुना तीर मा, जमुना तीर मा मोर करिया कन्हैया नंद के लाला, बजावय बांसुरी जमुना तीर मा। हाँ, बजावय बांसुरी जमुना तीर मा। ओ बजावय बांसुरी जमुना तीर मा। हाँ, बजावय बांसुरी जमुना तीर मा। ओ बजावय बांसुरी जमुना तीर मा। हाँ, बजावय बांसुरी जमुना तीर मा। सियावर राम राजा रामचंद्र की जय। राम बिरह सागर महा भरत मगन मन होत, विप्र रूप धरि पवन सुत आइ गयउ जनु पोत। सियावर रामचंद्र की जय। भगवत प्रेमी सज्जनों, भगवान राम हा अपन माता पिता के आज्ञा ला शिरोधार्य करके तापस बेस बिसेख उदासी, 14 बरस राम बनवासी। आज लइका ला एक दिन ले घर ले कहूं निकाल देबे ना, तो पूरा ढिंढोरा पीटथे ओहा। मोर ददा देखत हस, वो मोर ददा हे ओहा, हैं? आज मोला घर ले निकाल दिस, मगर धन्य हे परमात्मा राम, है ना। 14 साल के बनवास जा जब किहिस, त एक शब्द नहीं पूछिस अपन माता ला, अपन पिता ला कि मोर का गलती हे। ए आय भगवत प्रेमी सज्जनों, बेटा के भैया पिताजी के प्रति भगवत प्रेमी सज्जनों निष्ठा। 14 वर्ष के बनवास कब कखरो करा नहीं किहिस ओहा कि मोला पिताजी बनवास दे हे। जब भी पूछिन ओला, त का किहिस ओहा? पिता दीन्ह मोहि कानन राजू। भैया, मोला पिताजी हा कानन, कानन अर्थात जंगल के राजा बनाय हे। अब भगवत प्रेमी सज्जनों, काबर भेजे हे? काबर भेजे 14 साल ले माता जी हो? भगवत प्रेमी सज्जनों, राम राज्य की स्थापना करना हे। अउ राम राज्य की स्थापना कब होही? अरे, जब आखिरी अंतिम छोर के आदमी हा जब सुखी रही, जइसे मैं सुखी हंव, पहिली नंबर के व्यक्ति हा, ए नंबर के व्यक्ति हा, बी नंबर के व्यक्ति, सी नंबर के व्यक्ति हा, डी नंबर के व्यक्ति हा, अर्थात जो कहा जाय भगवत प्रेमी सज्जनों, कोन? केवट। केवट जेन ला भगवत प्रेमी सज्जन आदमी का माने, छूत माने। अब तो सबको ये सब भगवत प्रेमी सज्जन सब बराबर हो गे गा, नहीं त अतका छूत रहिस हे। केवट हा कहूँ जातिस नहीं, त मछरी मार के जात हे ओहा, अउ कहूँ ओकर कहूँ छाँव छुआ दिस नहीं, अरे, अरे, ये केवट के छाँव लग गे रे, छुआ गे, नहाय जाय नदिया में, नहा के आवय तब ठीक होवय। अइसना केवट भगवत प्रेमी सज्जनों भगवान राम के सखा बनिस। अउ साफ साफ किथे, राम कीन्ह आपन जब ही ते, भयउँ भुवन भूषण तब ही ते। जब से मोला राम अपनाइस, तब ले मैं भुवन भूषण हो गेंव। जब जब राम के नाम आही, जब जब राम के चरित्र आही, तब तब केवट के चरित्र जरूर आही। भीलनी जात के भगवत प्रेमी सो सबरी मैया, सबरी मैया ल भगवत प्रेमी सज्जनों, जेन माता जी हो, एक मिटही मिटही कुंदरू बोइर रोज सकेलत रहिबे, आही जब दशरथ के ललना तैं खाए बर कहिबे, पक्का खाही रघुरैया तोरो कुटिया मा, सबरी आही दोनों भैया तोरो कुटिया मा। सबरी ल कोन तारतिस माता जी हो, केवट ल कोन तारतिस, गिधवा ल कोन तारतिस, भगवान यदि बइठ जतिस गद्दी म तब। भगवान किथे, भैया, मोला बनवास नहीं दे हे, मोला पिता दीन्ह मोहि कानन राजू, पिताजी मोला जंगल के राजा बनाय हे। आज भगवत प्रेमी सज्जनों, राजा उही हे, जेन हा एक अंतिम छोर के छोटे से छोटे प्राणी ला अपन लेके साथ में चलथे, छोटे छोटे वर्ग लेके अपन साथ में चलथे, उही वास्तव में राम राज्य हे भगवत प्रेमी सज्जनों। अउ राम राज्य की स्थापना करके, रावण ला मार के, भगवत प्रेमी सज्जनों, विभीषण ला गद्दी, वो समय में लंका के राजा बना के, भगवान परमात्मा बेंदरा भालू सहित जब आवत हे, भगवत प्रेमी सज्जनों, तो ओकर सूचना दे बर हनुमान जी महाराज आइस। भरत जी सोचथे मन में, हे परमात्मा, मैं कहे रहे हंव कि प्रभु, मैं आपके खड़ाऊ ला ले जात हंव। अब ये खड़ाऊ ह जो कहा जाए, राजा बनही महाराज, ये 14 साल राज करही। अउ का करिस दाई वो भरत हा? धन्य भगवत प्रेमी सज्जनो भरत भैया ला। अयोध्या के राजगद्दी में नहीं बैठिस, राज सिंहासन में, भगवान प्रभु श्री रामचंद्र जी के चरण पादुका ला रखिस, अउ हाथ जोड़ जोड़ के कहे, प्रभु, मोला भोजन करे के आज्ञा दे, प्रभु, मोला शयन करे के आज्ञा दे। कहाँ? भगवत प्रेमी सज्जनो, 14 साल ले भगवत प्रेमी सज्जनो, ऐसा भरत के राज्य, जेन भरत के राज्य में भगवत प्रेमी सज्जनो खड़ाऊ जो कहा जाए राज्य करथे, वो हमर भारत देश हे भगवत प्रेमी सज्जनो, वो भारत महान हे। 84 हाथ के गड्ढा खोद के भरत महाराज जटाजूट, भगवत प्रेमी सज्जनो, संयम नियम से, अउ भरत महाराज हे तेन भगवत प्रेमी सज्जनो वहां रहे, अउ काला भोजन करे भगवत प्रेमी सज्जनो? गौ माता जेन गोबर देवय, वो गोबर ले भैया गहूं निकलय, अउ कुछ अन्न निकलय, ओला भगवत प्रेमी सज्जनो धो के भैया भरत महाराज हे तेन पान करे। वो भरत महाराज हे। आज किथे मोर परमात्मा राम नहीं आही का? मोर परमात्मा भगवान नहीं का? किथे भगवान, यदि अब रहा एक दिन अवध कर अउ अति आरत पुर लोग, जहाँ तहाँ सोचहि नारी निरा कृष्ण तन राम वियोग। राम के वियोग में माता जी हो, केवल भरत भर नहीं, अयोध्या के 14 साल ले भगवान के रास्ता देखत हे, 14 साल ले भगवान के रास्ता देखत हे। प्रमाण हे भगवत प्रेमी सज्जनो, सब तो अपन अपन भैया जो कहा जाए नियम धियम में हवे, संयम में हवे। अयोध्या में 14 साल के होवत ले एक झन बाल गोपाल जन्म नहीं लिस। बोलो सियावर रामचंद्र की जय। इतना संयम, इतना तपस्या, 14 साल ले भगवान के आवत ले एको झन बाल गोपाल वहां जन्म नहीं लिस। इतना संयम, इतना नियम के साथ में भगवत प्रेमी सज्जनों, शरीर ऐसे हो गए सबके। काबर? जब तक हम भगवान ला नहीं दर्शन करबो, तब तक हमर जी जुड़ावे नहीं। तब जहाँ तहाँ सोचहि नारी निरा कृष्ण तन राम वियोग। भगवत सगुन होई सुंदर सकल सब मन प्रसन्न केर। प्रभु आवत जनाव जनु नगर चम्य चहुरोर। अब किथे एक दिन बचे हे, भगवान आही, चारों तरफ सजा डरे हे, सजा के तोरन पताका बाजा बजावत हे, नाचत हे, कूदत हे। कौशल्या मातु सभा मन आनंद अस होई। आयु प्रभु श्री अनुज जुता कहन चाहत सब कोई। अब अबक तबक हमर भगवान आतेच हे। कोन कहत हे? माता कौशल्या, सुमित्रा, कैकेयी, हमर भगवान आही, हमर भगवान आही, हमर बेटा आही। ये सब अउ भरत के भगवत प्रेमी सज्जनों, का होथे भरत के? भगवत प्रेमी से भरत ला जना जाथे। कइसे जनाथे? त भरत के दायां हाथ अउ दायां आंख फड़कथे माता जी। पुरुष के भैया हो, दायां नेत्र अउ दायां यदि हाथ फड़कथे, तो ये समझ लो कि अच्छा कार्य होने वाला है, शुभ कार्य होने वाला है। अउ माता जी मन ध्यान देहू, आपके बायां नेत्र अउ बायां भुजा यदि फड़कथे, तो ये समझ लो कहीं न कहीं अच्छा काम होही, आज दिन भर अच्छा काम होही। भरत नयन भुज दक्षिण फरकत बारहि बार, जानि सगुन मन हरष अति लागे करन विचार। कर रहिउ एक दिन अउ अवधि अधारा, अउ समुझत मन दुख भयउ अपारा। कारण कवन नाथ नहीं आयउ, जानि कुटिल कीध मोहि बिसरायउ। भरत सोचथे मन में, आज भगवान मोला कुटिल समझे का, भगवान मोला एकदम पापी समझे का, तेकर सेती भगवान मोला दर्शन नहीं देवत हे। आहा, धन्य लक्ष्मण बड़ भागी, अउ राम पदारबिंदु अनुरागी। हे लक्ष्मण भैया, तहीं वास्तव में भागी हस, तोर बड़ भागी हे, तैं धन्य हस भैया, जो कहा जे भगवान राम के 14 साल बर दर्शन करे बर, सेवा करे बर चल देस। अउ दाई हो, लक्ष्मण कइसे करिस सेवा, जानत हव ना? सब सुने हव, सब जानत हव, बता देत हव। लक्ष्मण 14 साल ले सोइस नहीं, नींद नइ लिस ओहा। 14 साल ले भगवत प्रेमी सज्जनों, गृहस्थ के परित्याग करना, 14 साल ले सोना नहीं, 14 साल ले चावल नहीं खाना, माने भोजन नहीं करना। वो तपस्या करे लक्ष्मण, ओतके तपस्या भरत, ओतके तपस्या शत्रुघ्न, एक से एक भैया तपस्या में भगवान के भगवत प्रेमी सज्जनों कंपटीशन है। ऐसा होना चाहिए तपस्या, तब राम राज की कल्पना करे जा सकथे, तब राम राज आही। भगवत प्रेमी सज्जनों, हनुमान जी महाराज जी किथे, आहा धन्य लक्ष्मण बड़ भागी, राम पदारबिंदु अनुरागी, कपटी कुटिल मोहि प्रभु चिन्हा, ताते नाथ संग नहीं लीन्हा। हे प्रभु, मैं कपटी हंव का, मैं कुटिल हंव का, मैं दुष्ट हंव, एकर सेती मोला संग में नइ लेस महाराज। फिर मन में सोचथे, मोर जिय भरोस दृढ़ सोई, अउ मिलिहैं राम सगुन शुभ होई। नहीं, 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 भगवान अतेक निष्ठुर नहीं हो सके। भगवान दयालु हे, भगवान कृपालु हे, मोर बर अतेक नहीं रूठय। निश्चित हे भगवान आही। काबर? मोर दायां हाथ, दायां नेत्र फलकत हे, एकर मतलब शुभ होवत हे तब। बीते अवधि रहे जो प्राणा, अउ अधम कवन जग मोहि समाना। अब यदि दिन बीत गे अउ कहूं भगवान नहीं आइस, त ये समझ ले कि मैं पापी हंव, तब भगवान मोला दर्शन दे बर नहीं आवत हे। राम बिरह सागर महा भरत मगन मन होत, विप्र रूप धरि पवन सुता आइ गयउ जनु पोत। सियावर रामचंद्र की जय। दाई हो, भरत के मन ह उथल पुथल होवत हे, अइसने मने मन में गोठियावत हे, अपन आप ल कोसत हे, भारी दुख हे। ओतके बेर हनुमान जी महाराज ह विप्र रूप धर के आगे। बोलो संकट मोचन हनुमान जी महाराज की जय। ब्राह्मण के रूप धरे अउ ब्राह्मण के रूप धर के भरत भैया एकदम डगमगावत रहय, मन ह इति उति होवत रहय। ओतके बेर भरत भैया आगे, अउ माने हनुमान जी आगे, अउ का के रूप धर के? विप्र रूप धर के आगे हनुमान जी महाराज ह। अउ जइसे आइस हवय, तो गोस्वामी तुलसीदास जी खाका खींचथे, कइसे? जइसे आदमी ह डूबत हे, अउ आदमी डूबत हे, मैं नहीं बचाओं, मैं नहीं बचाओं, मोर प्राण नहीं बचे भई। ओतके बेर कोनो केवट एक झन डोंगा धर के चल दे, अरे, अरे, आओ भैया, मैं तुम्हें ले जाने के लिए आया हूँ। तो भैया डुबइया ल कतका सहारा मिलही। बस भगवत प्रेमी सज्जनों, ओइसने भरत के मन विरह रूपी सागर में, भगवान के विरह रूपी सागर में डूबत रहय, तो हनुमान जी महाराज जहाज बन गे। भगवत प्रेमी सज्जनों, नाव कोन ला चलाय ल आथे? केवट ला। केवट कोन हे? सतगुरु हे। भगवत प्रेमी सज्जनों, जब तक हम अपन आप ला सतगुरु के शरण में नहीं सौंपबो, अपन आप ला हनुमान जी जैसे संत के शरण में नहीं सौंपबो, तब तक भगवत प्रेमी सज्जनों जीवन हा अधूरा हे। एकर सेती देरी नहीं करना चाहिए, सतगुरु के शरण में जाना चाहिए, जाके अपन कल्याण करे बर सौंप देना चाहिए। आओ एक सुंदर भजन, भजन के बाद में चर्चा करबो कि भगवान जी के साथ में, भगवत प्रेमी से हनुमान जी के साथ में अउ कइसे मिलन होवत भरत महाराज के। प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र भगवान की जय। सियावर राम राजा रामचंद्र की जय। जिनगी ह तोरे जिनगी ह तोरे, जिनगी ह तोरे, चार दिनिया लागे ना रे। जिनगी ह तोरे, हो, चार दिनिया लागे ना रे। जिनगी ह तोरे। जिनगी ह तोरे, चार दिनिया लागे ना रे। जिनगी ह तोरे, चार दिनिया लागे ना रे। हरि गुण गा लेबे ना रे, प्रभु गुण गा लेबे ना। हरि गुण गा लेबे ना रे, प्रभु गुण गा लेबे ना। जिनगी ह तोरे, चार दिनिया लागे ना रे। जिनगी ह तोरे, चार दिनिया लागे ना रे। हरि गुण गा लेबे ना। गा लेबे ना, हरि गुण गा लेबे ना रे, प्रभु गुण गा लेबे ना। काया ला माया घेरे हवय संगी, काया ला माया ले बचा ले। बिपत म कोनो संग नइ जावय, राम ल संग म लगा ले। काया ले माया घेरे हवय संगी, माया ले काया ल बचा ले। बिपत म कोनो संग नइ जावय, राम ल संग म लगा ले। जिनगी ह तोरे चरदिनिया लागे ना रे, जिनगी ह तोरे चरदिनिया लागे ना रे। हरि गुण गा लेबे ना रे, प्रभु गुण गा लेबे ना। हरि गुण गा लेबे ना रे, प्रभु गुण गा लेबे ना। बेंदरा बने हस तेहा गा संगी, माया बने मदारी। मुक्ति के बेरा बुद्धि माया के होगे अब जाए के पारी। बेंदरा बने हस तेहा गा संगी, माया बने हे मदारी। मुक्ति के बेरा बुद्धि माया के होगे हे जाए के पारी। जिनगी ह तोरे चरदिनिया लागे ना रे, जिनगी ह तोरे चरदिनिया लागे ना रे। हरि गुण गा लेबे ना रे, प्रभु गुण गा लेबे ना। हरि गुण गा लेबे ना रे, प्रभु गुण गा लेबे ना। हरि गुण गा लेबे ना, प्रभु गुण गा लेबे ना। हरि गुण गा लेबे ना, प्रभु गुण गा लेबे ना। बोले राजा रामचंद्र की जय। बैठि देखि कुशासन, जटा मुकुट कृश गात। राम राम रघुपति जपत, स्रवत नयन जल जात। सियावर रामचंद्र की जय। माता जी हो, हनुमान जी महाराज देखथे, भरत भैया एकदम सुखा गे, एकदम लकड़ी बरोबर। कृशगात माने, कृश माने सूखा हुआ, गात माने शरीर, बिल्कुल सुखा गे लकड़ी बरोबर। जटा बंधा गे हे, मगर राम, राम, राम निरंतर जपत हे, अउ आँखी डहार ले आंसू के धार बोहावत हे। का ये प्रेम के आंसू हे? देखो भगवत प्रेमी सज्जनों, आंसू हा दू प्रकार के होथे, एक तो सुख के आंसू, एक तो दुख के आंसू, है ना? दुख के आंसू के पहचान हे माता जी हो। दुख के आंसू ह जब बेटा मर जथे, पति मर जथे, भाई मर जथे, माँ मर जथे, पिता मर जथे, तब वो आंसू चलथे, तेन ह गरम रहिथे आंसू, है ना? अउ सुख के भगवान के कथा सुनत सुनत कभू आंसू चल जथे। गुरुदेव भगवान के दर्शन करत करत कभू नेत्र ले आंसू आ जथे, भगवान के दर्शन करत जब आंसू आ जथे तो ठंडा होथे, शीतल होथे भगवत प्रेमी सज्जनों, है ना? हनुमान जी महाराज राम, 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 टप टप आंसू चुहत हे। भगवान के भक्ति, भगवान के प्रेम। हाँ। मम गुण गावत पुलक शरीरा, गदगद गिरा नयन बह नीरा। भगवत प्रेमी सज्जनों, भगवान के कथा ला सुन के, भगवान के कथा ला कहि के, भगवान के दर्शन करके ऑटोमेटिक भगवत प्रेमी शरीर में भैया पुलकायमान हो जाथे। जब शरीर हा, भगवत प्रेमी सज्जनों, आँखी ले आंसू आथे। मोला सुरता आगे, सुनहू जाई हो, ध्यान लगा के। का होइस? महाराज ह कहत रहे भागवत, ओकर लंबा लंबा दाढ़ी, लंबा लंबा मेछा रहे गा, बड़े बड़े चुंदी, अच्छा, अब अच्छा झूम झूम के, झूम झूम के कहे महाराज भागवत। त एक झन डोकरी दाई ह आगू में बइठे कथा सुने बर। अब आगू में कथा जब सुनत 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 त जब ले बइठे रहे ओहा, तब ले रोवई बुता करे। कथा सुने अइसने बइठे बइठे, अउ ओकर आँखी ले आंसू धार बोहा। तब पंडित महाराज ह अच्छा सुनथे गा, भगवान के कथा ल एकदम सुनत डोकरी कहिके ना, अउ जमा जमा, जमा जमा कथा ल कहे रहा। त रोज सुनिस अउ चढ़ौती के दिन नइ आइस गा डोकरी ह। चढ़ौती चढ़ाय के दिन नइ आइस। त पंडित किथे, रोज एक झन सियनहिन दाई आवत रिहिसे, अउ वो सियनहिन दाई रोज आवय, आघूच में बइठय, मैं ओकरे मुंह देख देख के कहंव कथा ला, काबर वो सियनहिन दाई रोवय बने, त मोला अच्छा लगे भगवान के कथा सुन सुन के रोवत कहिके। हैं? कइसे नइ आइस कि बाजू के ओकर आयोजन करता ला, भागवत कहवइया ल पूछिस, किथे, "ले न महाराज, जाबे त पूछ लेबे, अभी तो भगवान के शोभा यात्रा निकलही, त शोभा यात्रा निकलही ना, त वो आरती पूजा करही, त ओतके बेर पूछबे।" अइसे किहिस, हव। अउ सब जात हे भगवान के शोभा यात्रा में। माता जी हो डोकरी ह बढ़िया चौक पूरे हावे घर के दरवाजा में, अउ पिढ़वा रखे, पंडित आइस, बढ़िया सुंदर पिढ़वा में खड़ा होइस, चरण ल धोइस, जेन बनिस तइसे ओहा चढ़ोतरी करिस उही में, पइसा कौड़ी दिस। त वो पंडित ह पूछथे, "कस वो दाई," किथे, "काय? ते रोज जात हस कथा सुने ला, अउ आगूच में बइठ के सुनस, गदगद गदगद रोवत रहस, कितना प्रेमी हस, कइसे भगवान के कथा सुनस, मोर कथा अच्छा जमे रहय दाई, ते कल जुवार नइ गेस ना, त मोर कथा नइ जमिस ओ, ते काबर नइ आयस, अउ ते कतेक प्रेमी हस, भगवान के कथा सुन सुन के रोवत हस ते ह, वास्तव में ते वास्तव में भक्तिन हस।" त वो डोकरी हाँस डरिस गा, वो डोकरी हाँस के किथे, "महाराज, मैं तोर कथा सुन सुन के थोड़े रोवत रहे हंव।" "त काला सुन के रोवत रहेस?" "वाह, हमर घर में एक ठिक बोकरा रिहिस महाराज, तेन तो दाढ़ी हावे नहीं, बड़े बड़े दाढ़ी रिहिस ओकर, अउ वो घरे में बंधाय रिहिस, करेन तो ओकर दाढ़ी डोलाय, तो मर गे महाराज 15 दिन पहिली। त मैं तोला देखथंव नहीं, त मोर बोकरा के सुरता आथे महाराज, ओकरे सुरता कर कर के हत रे डोकरी के।" मैं कहथंव, भगवान के कथा सुन सुन के रोवत हे। ए, भगवान के कथा, "मम गुण गावत पुलक शरीरा, गदगद गिरा नयन बह नीरा।" मैं भगवान के कथा सुन सुन के डोकरी रोवत हे किथे, ये तो मोला पूरा बोकरा बना दिस, सही नहीं? हनुमान जी महाराज भगवत प्रेमी सज्जनों, भगवान के प्रेम में मगन हे। राम, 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 हनुमान जी, हनुमान जी देखिस, भरत भैया ल जब रोवत देखिस तो भगवत प्रेमी सज्जनों, हनुमान जी के नेत्र रहे तो भर गे, अउ हनुमान जी महाराज रोए लगिस। काबर रोए लगिस? किथे, "धन्य हे, धन्य हे आपके भक्ति ला।" देखत हनुमान अति हरसेउ, अउ पुलक गात लोचन जल बरसेउ। हनुमान जी महाराज के नेत्र ल भगवत प्रेमी सज्जनों आंसू के धार बहे लगिस। काबर बताओ? चार मिले 64 खिले, 20 रहे कर जोर, अउ हरिजन से हरिजन मिले तो पुलकै 7 करोड़। कभू कभू नहीं गा नाचा उचा में जोक्कड़ मन जनवाथे नहीं जनउला, तेन बड़ा बढ़िया बात भरे रहिथे भाई। मैं हा वो समय पांचवी कक्षा में रहे हंव, तब एला सुने रहे हंव जोक्कड़ करा ले। हमरे पारा म नाचा होवय गणेश पक्ष में, सियान मन नाचा करय, त बिहनिया बिहनिया बेरा दतोन ल धर के, लोटा ल धर के अउ कपड़ा धर के नदिया जात रहय। त वो जोक्कड़ मन दूनों झन निकले रहय, त उही मन जनवावत रहय, ओकरे करा सीखे हंव मैं, है नी? सुनत हस रे मंगलू, का होगे रे बुधारू, ये जोक्कड़ मन के भाषा हे। का होगे? मैं जनवात हंव, तेला जानबे, ले त बता जी। त चार मिले 64 खिले, 20 रहे कर जोर। हरिजन से हरिजन मिले, त पुलकै 7 करोड़। हा, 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 हा। मैं किथंव कइसे अच्छा जनउला जनात हे, समझ में कुछ नहीं आवत हे। खड़ा हो गे उही में। त चार मिले 64 खिले, 20 रहे कर जोर, हरिजन से हरिजन मिले तो पुलकै 7 करोड़। ये काय जान ना जी, नहीं जानो जी। तब बतइस ओहा, देखो कितना सुघर भाव भरे दाई हो, सुनो ओकर भाव। हालांकि जो का जनउला मगर कितना बढ़िया भाव। चार मिले 64 खिले, दू ठीक आँखी तोर, दू ठीक आँखी मोर। अबड़ दिन के मिलेन, त चार मिले, त 64 खिले। त 32 ठीक दांत तोर, 32 ठीक दांत मोर। भैया, जय सिया राम, बने बने हवस? आय त महूं हाँस देंव, तहूं हाँस देस, त कतका होय? 64 खिले। 20 रहे कर जोर, 10 ठीक अंगरी तोर, 10 ठीक अंगरी मोर, 20 रहे कर जोर। हरिजन से हरिजन मिले। हरिजन माने जात मत समझ भैया, हरि माने भगवान के भक्त, जन माने भक्त, हरि माने भगवान विष्णु, जन के भक्त है ना। तो भगवान के भक्त भगवान के भक्त से मिलथे, त पुलकय 7 करोड़, 3.5 करोड़ रुआं हमर अउ 3.5 करोड़ रुआं ओखर, सामने वाले के। देखो भैया, वो विज्ञान कितना गन के रखे हे, विज्ञान तो अभी गनिस हे, हमर धर्म शास्त्र पहिली गन के रख डरे। एक आदमी के शरीर में पैर से लेके सिर तक 3.5 करोड़ रोम हे, 3.5 करोड़ रुआं हे ना, त दूनों झन के कतका होगे? 7 करोड़। त पुलकय 7 करोड़, पुलकायमान हो जाथे। एक बार ताली बजा, बढ़िया। नवा नवा बात कहो नहीं। हाँ, बोलो सियावर रामचंद्र की जय। त कभू कभू नाचा देखबे नहीं, अच्छा अच्छा चीज मिल जाथे। एकर सेती कहिथंव मैं भगवत प्रेमी सज्जनों, भैया जो कहा जाए, जहाँ भी अच्छा ज्ञान के बात मिले, छोटे करा, बड़े करा, दाई हो, ध्यान लगा के सुनो। कई झन के भाव रहिथे, "ओ लइका लइका रामायण कहात गा गाँव में, हम काबर सुने ल जाबो?" अरे वो लइका नो हे रामायण कहात तेन ह, है नहीं? हैं? भगवान के कथा कहात हे। वो जइसन भी कहात होही, अरे आप जाके तो बैठो भला, सुनो भला, है ना? भगवत प्रेमी सज्जनों, गोस्वामी तुलसीदास जी के ओ समय में लिखथे, जब भक्त अउ भक्त मिलिन, कोन कोन? अभी मुलाकात घलोक नहीं होय, ओकर से भगवत प्रेमी केवल दर्शन भर दे, विप्र रूप धर के हनुमान जी महाराज, अउ जब राम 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 भरत ला जब जपत देखिस, नेत्र ले आंसू के धार बहत हे, तो हनुमान जी महाराज हर्षित होगे, शरीर पूरा पुलकायमान होगे, रुआं रुआं भगवत प्रेमी सज्जनों वो समय हर्षित होगे। देखत हनुमान अति हर्षेउ, अउ पुलक गात लोचन बर बरसेउ। हनुमान जी महाराज के नेत्र ले आंसू के धार बहे के चालू होगे। मन महु बहुत अभांति सुख मानी, बोलेउ श्रवण सुधा सम बानी। अउ वो समय मीठा भगवत प्रेमी से बानी बोलथे। देखो दाई हो, ये बानी हे ना, ये बोले बर दे, अच्छा अच्छा बोले बर दे नहीं वो। माने बने बने बोला, मीठा मीठा बोलो कि दे नहीं भगवान। त कइसन गारी देथव एकदम? कब देथव गारी? समय आना चाहिए, गारी के भी जरूरत हे। जब हमर संस्कृति के लिए जो कहा जाए कोनो हाथ उठाए, हमर अस्तित्व के लिए हाथ उठाए, तो रानी लक्ष्मीबाई बन जाओ, दुर्गा देवी बन जाओ, काली बन जाओ। कब? जब अपन अस्तित्व ल मिटाए के प्रयास करे, वो समय प्रयोग करना चाहिए। अब बात बात में नान नान में कहूँ गारी देवत नहीं तो शोभा नहीं देवय। ये भगवत प्रेमी गोस्वामी तुलसीदास जी कहिथे, कहे भैया, मधुर बचन है औषधि, कटुक बचन है तीर, श्रवण द्वार होय संचरै सालै सकल शरीर। मधुर जउन बाणी हे माता जी हो, वो दवई खवाए बरोबर लगथे। डॉक्टर करा जाबे नहीं, कितना सुघर बोलथे डॉक्टर ह। डॉक्टर साहब, 2-3 दिन होगे मोर बुखार। अरे, आप चिंता क्यों करते हैं, आ गए ना, आप बिल्कुल आज बस तीन गोली खाबे त ठीक हो जाबे। इतना सुंदर बाणी बोलथे, दवई खवाए के पहिली एक ठीक दवई दे देथे वो। अउ कहूँ हुरसे असन बोलही त, आजेच मर जाबे रे कहिके, तो कल के मरही, आजे मर जाही। हमर गाँव में रहिस एक झन डॉक्टर, मर गे बेचारा, फेर बोले लगथे ओकर बात। रायपुर ले आय रिहिस नायक करके। त एक झन गुप्ता ह पूछ दिस ओला, मलेरिया के बुखार आवत रहय। त ओह डॉक्टर नया नया गे रहय। त गोली दिस ओला। त देखो, इस गोली को दूध के साथ खाना, अइसे मलेरिया के गोली ल गा, दूध के साथ खाना, खा के। त वो कहि दिस ओह, अउ दूध नहीं मिली त सर, कहाँ लाऊं? अइसे कि मेरे यहाँ भैंसी पला है। बड़ उटपुटांग डॉक्टर रहय भाई। त ओइसने डॉक्टर में एक, त दवई अउ करू नहीं होगे दाई हो, है ना? तब हमर स्वामी जी लिखथे, थोड़ा सा दू कड़ी बोल देथंव, है नहीं? हरि के भजन बिना हर घड़ी, हरि के भजन बिना हर घड़ी माथा ठनकथे रे, संत शरण बिसराई के। माथा ठनकथे रे, संत शरण बिसराई के। ये हरि के भजन बिना हर घड़ी, मरबे रे तैं तोरे बाई के। चूरी खनकथे रे, मरबे रे तैं तोरे बाई के। ये हरि के भजन बिना हर घड़ी, ये सोझे गोठ एला करू लागे। जय हो। ये सोझे गोठ एला करू लागे, फोकट सनकथे रे, अत्याचार नहीं तो कम होवय जी। रोजे पनकथे रे, अत्याचार नहीं तो कम होवय जी। रोजे पनकथे रे, संत शरण बिसराई। सोझे गोठ एला करू लागे, रोजे सनकथे रे, अत्याचार नहीं तो कम होवय, रोजे पनकथे रे। भगवत प्रेमी सज्जनों, भगवान बाणी दे हे तो मीठा बोलो, कड़ू मत बोलो। कई झन के का सिद्धांत हे, अरे यार, कड़ू हमेशा सत्य हे तेन कड़ू होथे, त बान मारे ठीक बोलबे। सत्यम ब्रूयात, प्रियम ब्रूयात। संस्कृत में भगवत में सूत्र है एक, ठीक, सत्य बोलो मगर प्रिय बोलो। एक झन ल तैं कहिबे, शराब पिए बर तोला छोड़ाना हे, तोला प्रेम के साथ घलो कहि सकत हस, नहीं बाबू, शराब पिए म ना पूरा रे कैंसर हो जथे, शराब पिए में करेजा ह गल जथे रे, तैं छोड़ दे कहिके। ओला कहूँ हर्रस हर्रस कहूँ कहिबे नहीं, तोर बाप के का जाथे, हम अपन घर के पियथन, तोला उपदेश कोई मतलब नहीं है, है नहीं? तुहूं बोल दिही। तो भगवत प्रेमी सज्जनों, हनुमान जी महाराज ओ समय में बड़ा मीठा बाणी से बोलथे। का बोलथे मीठा बाणी से? मन महु बहुत भांति सुख मानी, बोलेउ श्रवण सुधा सम बानी। श्रवण सुधा माने कान ला अमृत के समान लगने वाला। जासु बिरह सोचहु दिन राती, अउ रटहु निरंतर गुन गनपाती। रघुकुल तिलक सुजन सुखदाता, आयउ कुसल देव मुनि त्राता। हे भरत भैया, जेन ला आप रात दिन राम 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 रटत हव, जेखर रस्ता ला 14 साल ले जो कहा जे निहारे हवव, वो रघुकुल तिलक, सज्जन के सुख देने वाला, अउ संसार में महात्मा मन ला सुख देने वाला है। आज वो भगवान हे तेन आवत हे। भरत जी महाराज, आप चिंता मत करो, वो भगवान पहुंचने वाला है। रिपु रन जीति सुजस सुर गावत, अउ सीता सहित अनुज प्रभु आवत। हैं? रिपु रन जीति अउ सुजस सुर गावत। रिपु रन में जीत गे। रिपु कोन ला? रावण ला, रावण ला जीत के देवता मन जय जयकार करत हे। अउ सीता सहित अनुज प्रभु आवत, सीता सहित मैया, भैया लक्ष्मण सहित सब आवत हे। सुनत बचन बिसरे सब दुखा, अउ तृषावंत जिमि पाई पियूखा। भगवत प्रेमी सज्जनों, अइसे बचन ला सुन के भरत जी महाराज, माता जी हो, इतना खुश होगे, इतना खुश होगे, इतना आनंद अइस ओला, त कहिथे गोस्वामी तुलसीदास जी उपमा देथे कि कोनो प्यासा आदमी ला अमृत मिल जाए, प्यासा आदमी ला कहूँ अमृत मिल जाए, तो प्यास मरत रहिसे, वो ये सोचत रहिस कि 3 दिन के तियासी पानी मिली तभो मोला अच्छा है, मगर ऐसा भगवान के कृपा होइस कि ओला अमृत मिल गे, तो अमृत मिल गे तो ओला ओखर सुख के का वर्णन है। बस भगवत प्रेमी सज्जनों, वही प्रकार से हनुमान जी महाराज के बाणी ला सुन के बड़ा प्रसन्न हो जाथे। को तुम तात अउ कहाँ ते आए, अउ मोहि परम प्रिय बचन सुनाए। हनुमान जी महाराज जी बोलथे, भरत जी महाराज बोलथे, ये बताओ विप्रदेव, आप कहाँ ले हव अउ मोला अतेक सुघर खबर कइसे सुनावत हव? तब मारुत सुत मैं कपि हनुमाना, नाम मोर सुनु कृपा निधाना। हनुमान जी महाराज हाथ जोड़ के कहिथे, हे कृपा निधान, मोर नाम हनुमान हे, मैं हनुमान जी हूँ, मारुत सुत मैं, हवा के, पवन के बेटा हूँ मैं। दीन बंधु रघुपति कर किंकर, अउ सुनत भरत भेटेउ अति सादर। मैं भगवान दीनबंधु दीनानाथ भगवान राघवेंद्र सरकार के किंकर हों, किंकर माने दास हों मैं ह। अतका बात ला सुनिस हे भगवत प्रेमी सज्जनों, भरत महाराज उठ गे, अउ भरत महाराज उठ करके वो प्रेम मिलत नहीं हृदय समाता, अउ नयन स्रवत जल पुलकित गाता। उठिस भरत जी, अउ भरत उठ के हनुमान जी ला ओ समय में गला से लगा लेथे भगवत प्रेमी सज्जनों। भरत हनुमान जी ला, हनुमान जी भरत जी ला ओ समय में गला से लगा के दोनों के नेत्र ले भगवत प्रेमी सज्जनों अश्रु के धार बोहावत हे। कपि तव दरस सकल दुख बीते, अउ मिले आज मोहि राम पिरीते। आज मैं आप ला देख करके अउ आपके साथ मुलाकात करके मोला ए अनुभव होवत हे हनुमान जी कि वास्तव में मैं भगवान राम से मिलत हंव। तब बार बार पूछी कुसलाता, तो कहूँ देउँ कहा सुन भ्राता। अब ये बताओ भैया, भगवान अच्छा हे ना? मोर राम अच्छा हे, सीता माता अच्छा हे, भाई लक्ष्मण अच्छा हे? भैया, मोला अतेक सुग्घर तैं खबर बताए हवस, अतेक सुग्घर मोला खबर जउन दे हवस, ओखर बदला मैं का देवं तोला? एखर बदला मैं तोला का दे सकत हंव? का भैया जो कहा जाए, कब मैं उऋण हो सकत हंव आपसे? तब यही संदेश सरिस जग माही, करि विचार देखहूँ कछु नाही। भैया, ए संदेश के समान संसार में मैं देखेंव, हृदय में विचार के देख डरेंव, अउ कोई संदेश नहीं। वास्तव भगवत प्रेमी सज्जनों, राम के मिलन के संदेश। यदि जीवन में कोनो कहाथे राम आगे तोर जीवन में, तो राम माने ज्ञान, लक्ष्मण माने वैराग्य अउ सीता माने भक्ति। भैया, ज्ञान, वैराग्य अउ भक्ति कहूँ आगे हृदय में जेकर कृपा से, त ये भगवत प्रेमी सज्जनों, ओकर करजा ल हमन छूट डरबो का? नहीं छूट सकन। काबर भैया? एकरे बर तो भैया ये मिले जीवन हम। ओ समय भरत महाराज जी किथे, मैं कुछ नहीं दे सकंव हनुमान जी, धन्य हे, धन्य हे, ए जउन खबर बताएस ना, अमूल्य खबर हे, एखर कोई मूल्य नहीं हे। नाहिन तात उरिन मैं नाही, अब प्रभु चरित सुनावहु मोहि। नाहिन तात उरिन मैं तोही, अब प्रभु चरित सुनावहु मोहि। बता भैया, भरत भाई कपि से उरिन हम नाही, भरत भाई कपि से उरिन हम नाही, कपि से उरिन हम नाही, हो, कपि से उरिन हम नाही, भरत भाई कपि से उरिन हम नाही। कोन बोलथे? भगवान राम हा भरत से। अउ भरत हा काकर से बोलत हे? कपि से बोलत, हनुमान जी से बोलत। हनुमान जी, नाहिन तात उरिन मैं तोही, मैं तोर से उरिन नहीं हो सकंव, मैं तोर से सदा ऋणी रहूं। अब प्रभु चरित सुनावहु मोहि। अब मोला भगवान के भैया जो कहा जी चरित्र सुना। भगवत प्रेमी सज्जनों, एक भजन, भजन के बाद में संचालक महोदय से, आप मन से भगवत प्रेमी सज्जनों, हम चाहबो, आशीर्वाद लेबो कि हमला विदा देहू। प्रेम से बोले सियावर रामचंद्र भगवान की जय। भैया सेवक राम कौशल जी, आपके तरफ से 50 रुपए के आशीर्वाद मिले हवय। भगवान आपके श्रद्धा भक्ति बढ़ा के रखे। प्रेम से बोले सियावर रामचंद्र भगवान की जय। सियावर रामचंद्र की जय। कोन संग लागे नैना, उड़ही आतम मैना, भटक के रहि जाही तोर नैया, तोर नैया, लगाही कब पार, आय गा तोर नैया, तोर नैया, लगाही कब पार, आय गा तोर नैया। कोन संग लागे नैना, उड़ही आतम मैना, भटक के रहि जाही तोर नैया, तोर नैया, लगाही कब पार, आय गा तोर नैया, तोर नैया, लगाही कब पार, आय गा तोर नैया। नइ लागे संग काही, हरि के भजन में दाव, नाम रस पर हरि के कर ले सुनगान। नइ लागे संग काही, हरि के भजन में दाव, नाम रस पर हरि के कर ले सुनगान। भक्ति पाबे तैं ना, मुक्ति पाबे तैं ना, जतन लेही राम तोर नैया, तोर नैया लगाही प्रभु पार, आय गा तोर नैया, तोर नैया लगाही प्रभु पार, आय गा तोर नैया। राम के रूप ला चित म संजो ले तो, दुई नाम गा ले हरि के नइ जावे काल तो। राम के रूप ला चित म संजो ले तो, दुई नाम गा ले हरि के नइ जावे काल तो। सुख मा लेबे रे तैं ना, पर गे भरम अपना, डगमगावत डोलत बीच नैया, तोर नैया लगाही प्रभु पार, आय गा तोर नैया, तोर नैया लगाही प्रभु पार, आय गा तोर नैया। का कहिबे प्रभु ले मांगे तन तो, सब कथनी ला भुला गेस, हाँ रे बचन म तोर। का कहिबे प्रभु ले मांगे तन तो, सब कथनी ला भुला गेस, हाँ रे बचन म तोर। हरि नाम गा ले अपना, सुध ला लगा ले अपना, पलट जाही रे बीच नैया, तोर नैया लगाही प्रभु पार, आय गा तोर नैया, तोर नैया लगाही प्रभु पार, आय गा तोर नैया। कोन संग लागे तैं ना, उड़ही आतम मैना, भटक के रहि जाही तोर नैया, तोर नैया लगाही प्रभु पार, आय गा तोर नैया, तोर नैया लगाही प्रभु पार, आय गा तोर नैया, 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 आय गा तोर नैया। बोलिए राजा रामचंद्र की जय। राम प्राण प्रिय नाथ तुम्ह, सत्य बचन मम तात। पुनि पुनि मिलत भरत सुनि, हरषन हृदय समात। सियावर रामचंद्र की जय। हनुमान जी महाराज ल पूछथे, प्रभु राम कभू कभू मोर सुरता करत रहिसे? भगवत प्रेमी सज्जनों, हनुमान जी किथे, राम प्राण प्रिय नाथ तुम, तैं त राम के प्राण अस। संसार हा राम ला जपथे, मगर राम हा तोला जपथे। तो हनुमान जी महाराज वो समय में बंधई झाड़स, अब भगवत प्रेमी सज्जन वापस चले गए। भगवान राम अइस, अब भगवान राम आके माता जी हो, फिर भगवान के स्वागत हे। साधारण एक झिन नेता आथे तब तो कतका स्वागत करथन, है ना, वो तो जगतपति है ना। भगवत प्रेम भव्य स्वागत होइस। एक ठीक बात बता देथों आप ला कि भगवान सन मिले बर न सब ले ये रहय। लइका मन कहय भगवान मोर से पहिली मिलतिस राम। डोकरी मन कहय मोर से मिलतिस, डोकरा मन कहय मोर से पहिली बार मिलतिस, छोकरा मन कहय ओखर जवान जवान साथी मन मोर से मिलतिस, दाई कहय मोर से मिलतिस, भाई कहय मोर से मिलतिस। सबके हृदय के बात ला भगवान जान डरिस। भगवान अमित रूप अप्रगटे तेहि काला। अउ जथा जोग सब अमिलहि कृपाला। आहा, ऐसा भगवान है। अमित रूप प्रगटे तेहि काला। कइसे होइस ओहा? लड़का मन कहाथे हमर से मिलतिस, ओकरे सन मिलिस। दाई कहाथे नहीं, मोर सन मिलिस। त भगवान अमित रूप प्रगटे तेहि काला। जतका आदमी ततका भगवान, भगवान बन गे। अब भगवान बन के सबके साथ में, एक के साथ मिलिस। एक बार ताली बजा के जोर से जय बुलाबो। प्रेम से बोले सियावर रामचंद्र भगवान की जय, सच्चिदानंद भगवान की जय हो। ए आय भगवान के भगवत्ता। राम राज्य की स्थापना। भगवत प्रेमी सज्जनों, आज सब ल बहुत बहुत बधाई हो। जहाँ हमर मंदिर के भगवत प्रेमी सज्जनों, राम मंदिर, रामलला, जेन भगवत प्रेमी सज्जनों हमर कई सौ साल के सबके सपना रहिसे, सियान मन के सपना रहिसे, हैं, भगवान ला भगवत प्रेमी सज्जनों कहाँ बिठा के रखे रहिन हे, एक मस्जिद, बाबरी मस्जिद के बाद में भगवत प्रेमी सज्जनों ढांचा ढहाए के बाद में भगवान हमर राम कहाँ रहिसे? झोपड़ी में रहिसे ना। वो राम की स्थापना 22 जनवरी के होय रहिस भगवत प्रेमी सज्जनों। भगवान बाल स्वरूप भगवान देखने देखन बात हे, भगवान है, अइसे लगथे कि बाल स्वरूप भगवान है। अइसे सच्चिदानंद भगवान के हमर अयोध्या में, अउ वइसने सबके हृदय में बसे। एकरे साथ ही साथ भगवत प्रेमी सज्जनों, आज भगवान परमपिता परमेश्वर के कृपा से आप मन के चरण कमल के दर्शन होइस। राधेश्याम साहू जी, श्रीमती भूलिन बाई साहू जी, आपकी तरफ से 50 रुपये के सप्रेम भेंट आय हवय। भगवान आपके श्रद्धा भक्ति बढ़ा के रखे। प्रेम से बोली सियावर रामचंद्र की जय, बोलो उनकी श्रद्धा भक्ति की जय। भैया सेवक राम कौशल जी, आपकी तरफ से 100 रुपए के सप्रेम भेंट आय हवय। भगवान आपके श्रद्धा भक्ति बढ़ा के रखे, अउ आप हमर संगीत अउ गायन के प्रशंसा करे हो, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। प्रेम से बोली सियावर रामचंद्र की जय। हाँ भैया, गुरु जी, अब आज्ञा देव ना। हैं? हाँ। हाँ, भजन तो कहा, भजन गाही कहा, एक ठे भजन गा दो, चल। ओकर बाद समय हो गया। रोज तो चलत हे कार्यक्रम। रोज 12 बजे रात तक जगना है, 12-1 बजे रात वापस घर जाए। एक ठे भजन गा दे। हाँ, सियावर राम राजा रामचंद्र की जय। एक दिन उड़ जाही हो, तन के सुवना रे। तोर दो दिन के जिनगानी। तैं झन कर गरब गुमानी। एक दिन उड़ जाही तन के सुआ रे, एक दिन उड़ जाही तन के सुआ रे। तोर दो दिन के जिनगानी, तैं झन कर गरब गुमानी। ला समझदारी तर जाही जोंधरा। भजन ला समझदारी तर जाही जोंधरा। एक दिन उड़ जाही तन के सुआ रे, एक दिन उड़ जाही तन के सुआ रे। तोर दो दिन के जिंदगानी, तैं झन कर बदगुमानी। भजन ला समझदारी तर जाही जोंधरा। भजन ला समझदारी तर जाही जोंधरा। मानव तन अनमोल रे भाई, नइ मिलय ये हा दुबारा रे। दो दिन के दुनिया में जवानी, नइ आवय ये हा दुबारा रे। ओ मानव तन अनमोल रे भाई, नइ मिलय ये हा दुबारा रे। दो दिन के दुनिया में जवानी, नइ आवय ये हा दुबारा रे। जइसे आकाश मा उड़थे मैना रे, जइसे आकाश मा उड़थे मैना रे। तोर दो दिन के जिंदगानी, तैं झन कर बदगुमानी। राम भजन ला समझदारी तर जाही जोंधरा। भजन ला समझदारी तर जाही जोंधरा। का लेके तैं आए जग मा, का लेके तैं जाबे रे। मुट्ठी बांध के आए जगत में, हाथ पसारे जाबे रे। का लेके तैं आए जग मा, का लेके तैं जाबे रे। मुट्ठी बांध के आए जगत मा, हाथ पसारे जाबे रे। जइसे आकाश मा उड़थे मैना रे, जइसे आकाश मा उड़थे मैना रे। तोर दो दिन के जिंदगानी, तैं झन कर बदगुमानी। राम भजन ला समझदारी तर जाही जोंधरा। भजन ला समझदारी तर जाही जोंधरा। एक दिन उड़ जाही तन के सुआ रे, एक दिन उड़ जाही तन के सुआ रे। तोर दो दिन के जिंदगानी, तैं झन कर बदगुमानी। राम भजन ला समझदारी तर जाही जोंधरा। भजन ला समझदारी तर जाही जोंधरा रे। राम भजन ला मन मा बसा ले, तर जाही झोला रे। बोलिए राजा रामचंद्र की जय। राम अमित गुण सागर, थाह कि पावै कोय। संतन सन जो कछु सुनिउ, तुमहि सुनाइउ सोय। भगवत प्रेमी सज्जनों, भगवान के कथा अनंत हे, हरि अनंत, हरि अनंत, हरि कथा अनंता। मैं गुरुदेव भगवान की कृपा से जोन भी गुरु भगवान के प्रसाद मिले हे, वो भगवत प्रेमी सज्जनों, आप मन के बीच में बांटे के प्रयास करे हूँ। कोनो प्रकार से भाषा में, बोली में, संगीत में, कथा में त्रुटि होही, अपन लइका जान के क्षमा करिहा। एकर साथ साथ भगवत प्रेमी सज्जनों, आप मन से विदा। प्रेम से बोले सियावर रामचंद्र लखन श्री रामचंद्र की जय। बहुत बहुत।